सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दुनिया के 124 देश में फैल चुकल कोरोना के भय सभे के सता रहल हे। हरियाणा और दिल्ली कोरोना के महामारी घोषित कर देलन हे। दिल्ली में 31 मार्च तक स्कूल, कॉलेज और सिनेमा हॉल के बंद कर देवल गेल हे। ईरान और इटली में फंसल भारतीय सभे के देश लावे के उपाय करल जा रहा है। कोरोना के चलते शेयर बाजार एकदम से बालू के भित्ति नियन भरभरा के नीचे गिर पड़ल। सेंटेक्स 3164 अंक और निफ्टी 924 अंक नीचे गिर गए, जे इतिहास में सबला बड़का गिरावट है। ज्योतिरादित्य सिंधिया के भोपाल एयरपोर्ट से लेकर भाजपा कार्यालय तक भव्य स्वागत करल गेल। सिंधिया आज राज्यसभा लेल मध्य प्रदेश से अपन नामांकन भरतन। दिल्ली में पीएफआई के अध्यक्ष परवेज और सचिव इलियास के हिंसा और फंडिंग मामला में पुलिस गिरफ्तार कर ले रखे। दिल्ली हिंसा में शहीद कांस्टेबल रतन लाल के हत्या के 7 गो हत्यारा के पुलिस गिरफ्तार करे के दावा कर रहा है। अयोध्या में राम लला के बनल अस्थायी मंदिर के बुलेट प्रूफ बनावल जाए। दिल्ली में आम आदमी पार्टी के सदस्य ई मांग कर रहलन है कि यस बैंक के डिफॉल्टर सभे के नाम सार्वजनिक करल जाए। राज्यसभा में बोलन गृह मंत्री अमित शाह, दंगा करावल हमर फितरत न है, दंगाई सभे के चुन चुन के पकड़ के सजाए दिलाना हमर फितरत है। राज्यसभा के 55 सीट लेल नामांकन के आज अंतिम तारीख है। भुवनेश्वर में शिक्षा मंत्री स्कूल में जाके लइकन सभे के बीच बांटलन मास्क और टिश्यू पेपर। पड़ोसी राज्य झारखंड में 4,963 करोड़ बिजली के बकाया के चलते कितने गांव शहर में बिजली दिन भर में 18 घंटा तक काटल जा रहा है, जकरा से आदमी सभे के परेशानी बढ़ गेलक है। पटना सिटी में निकालल गेल माता देवी के भव्य शोभा यात्रा। औरंगाबाद में मनावल गेल पृथ्वीराज चौहान के जन्म दिन। बिहार में आरजेडी प्रेमचंद गुप्ता और अमरेंद्र धारी सिंह एडी सिंह के राज्यसभा के उम्मीदवार बनौलक। दोनों कोई कल राज्यसभा लेल अपन नामांकन भर देलक। आरडी सिंह अभ्यानंद सुपर 30 चलावे में सहयोग कर हथन। बिहार में आंगनवाड़ी केंद्र के कल से अनिश्चित काल लागी बंद कर देवल गेल है। कोरोना के भय से फ्रांस के राष्ट्रपति स्पेन के राजा और रानी से हाथ मिलावे के जगह दूरे से हाथ जोड़ के नमस्ते कहला। इंग्लैंड के छोड़ के यूरोप के बाकी सभ्य देश के विमान सेवा पर अमेरिका महीना दिन लागी प्रतिबंध लगा देलक है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप भी अपन अतिथि सभे के दूरे से हाथ जोड़ के नमस्ते कर रहा है। कनाडा के प्रधानमंत्री के पत्नी के भी कोरोना जांच करल गेल है। मानपुर गया अबगिल्ला देवी स्थान मोहल्ला में दूगो गुट के बीच मारपीट और पत्थरबाजी के घटना होल है। होली खत्म होवे के बाद गया स्टेशन पर भारी भीड़ देखल जा रहा है। बांके बाजार के तिलैया गांव में मनावल गेल सरस्वती संघ के 30वां वार्षिकोत्सव। विष्णुपद मंदिर से लेके सीता कुंड तक झूला पुल बनावल जाए, ई खबर पाके ढेरे में खुशी के लहर दौड़ गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। धर्मशाला में पहिलका एक दिवसीय मैच भारत और दक्षिण अफ्रीका के बीच खेले जाए वाला हल, वो पानी के भेंट चढ़ गए। दूसरका और तीसरका एक दिवसीय मैच अब बिना दर्शक के खेलल जाए, ऐसा कोरोना के डर से करल गेल है। 15 अप्रैल तक आईपीएल खेले वाला विदेशी खिलाड़ी भारत न आ पौतन। उन्हें अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप कहलन है कि कोरोना के चलते टोक्यो ओलंपिक के एक बच्छर लेल आगे बढ़ा देवल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत के पहाड़ी राज्य में बर्फबारी अभी हो रहा है। मैदानी इलाका में पानी के साथ ओला पड़ रहा है। अपना यहाँ भी मौसम गड़बड़ है। ये मौसम एक दो रोज आओ ऐसने रहा। 16 मार्च के बाद रौदा खिल सका है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भोले टन काका के राम राम।